अई हाय, कतकी दिन बाचिस ना राखी हा? मैं एको ठन राखी नहीं लेव भाई ये साल। बाबू करन पैसा मांगहूं, तहन राखी लूहूं मस्त। अपन भाई मन बर राखी लूहूं भाई, एक से एक राखी लूहूं। मोर छोटे भाई तो फूल वाला राखी एकदम पसंद हे, एकदम। उही चीज लूहूं, बाबू करन पैसा मांगहूं अउ लूहूं। मैं बाबू करा मांगथंव, फेर मोला पैसा देथे तेन अलग हे ना भाई, वो पूरा महीना निकल जाथे पैसा मन में। बाबू करा पैसा मांगहूं, फेर बाजार कोती जाहूं, ठेला कोती, तेकर बाद राखी लेके लानहूं। हाँ, राखी भी आवत ना, 4-5 दिन बाचे हे भाई। वैसनेच करहूं। ओ साल में राखी बांधे रहेंव ना, मस्त अपन भाई मन ला, चार पांच झन ला बांधे रहेंव फेर भाई। हाँ, इहू साल वैसने करहूं। चल, बाबू करा पैसा मांग लेथंव। हाँ। मैं साल ना कोई च ला राखी नहीं बांधंव, कोई च ला राखी नहीं बांधंव, कोई च ला राखी नहीं बांधंव। कोई मोला एक पैसा, एक पैसा घलो नहीं दे, कोई च ला राखी नहीं बांधंव। मैं कोनो च भाई ला राखी नहीं बांधंव, अपन कोई च ला राखी नहीं बांधंव, कोई च ला नहीं बांधंव। हाँ बेटी, एकदम सही कहत हस, एकदम सही कहत हस। आँखी मारना, कोनो ला आँखी मारना बहुत, बहुत गंदा आदत हे, बहुत, बहुत, बहुत बेकार चीज हे, ऐसे कोई नहीं करना चाहिए। आँखी कोई च ला नहीं मारना चाहिए बेटा, आँखी कोई च ला नहीं मारना चाहिए। एकदम सही कहत हस, एकदम राइट, एकदम सही। आँखी कोई च ला नहीं मारना चाहिए बेटा। हाँ, हाँ, हाँ। ए भैरा गजर के अउ आगे दिमाग खराब करे बर। आँखी नहीं कहत हंव गो, राखी कहत हंव, राखी। आँखी नहीं कहत हंव, आँखी। आँखी मारे नहीं कहत हस। हाँ, नहीं कहत हंव। तो काय कहत हस बेटा? अगो मैं ये साल कोई च ला राखी नहीं बांधंव, कोई च ला राखी नहीं बांधंव, कोई मोला एक पैसा, एक पैसा घलो नहीं दे, कोई च ला राखी नहीं बांधंव, मैं ये साल कोई च ला नहीं बांधंव। वाह, त तोला भैंसा काबर दिही निपोरी? रंग रंग के गोठियाथस। भैंसा का करबे निपोरी? शादी करे के उमर में तो भैंसा चराय ल जाबे भाई। फबही, फबे एक लाइक गोठिया कर भाई। काबर दिही तोला कोनो भैंसा उसा? नहीं देवय, मैं कहत हंव। आगो भैंसा वैसा नहीं कहत हंव भाई मैं। मैं कोई च ला ए साल राखी नहीं बांधंव, राखी, राखी, राखी। राखी कहत हस। काबर? बांधबे बेटी, बांधबे। तोर शादी हो जही ना, त तोर भाई तोर तीजा लेगे ल आही। नहीं बांधबे त कोन लेगे ल आही? निपोरी नहीं तो बांधबे। तोर शादी होय के बाद तीजा लाने ल जाही तोला। बांधबे बेटी, बांधबे, ठीक हे? ले त, हव, बांधहूं। मैं ना भाई, ए साल ना राखी के दिन पूरा गांव से बाहर रहूं यार, पूरा दिमाग के दही हो जाथे। राखी के दिन गांव में रहिबेच नहीं करंव, पहिली ले बतात हंव। अरे, काबर भाई? अरे यार, मैं तोला का बताऊं यार, अगले साल के बात हे भाई। मैं हा जेन टुरी लाइन मारत रहेंव ना, उही टुरी आके मोला राखी बांध दिस भाई। मैं वो दिन ले ठान डरेंव, ठान डरेंव भाई, मैं वो दिन ले गांव में रहिबेच नहीं करंव। मैं बतात हंव, तुहीच भर ला बतात हंव भाई, मैं गांव से बाहर रहूं पूरा, अउ देख लेबे भाई, ते मैनेज कर लेबे। अउ मोर घर में पूछही ना तो ओह काम से बाहर गे हे, इसी कहि देबे भाई। मैं राखी के दिन गांव में रहिबेच नहीं करंव। अच्छा, अच्छा। ले, ले, ठीक हे, ते टेंशन मत ले, मैं संभाल लूं ना, तोर भाई जिंदाबाद, मैं संभाल लूं यार, ते जा, निकल। तुंहर ऐसी के तैसी हो, तिहार बार के दिन बाहर जाहू, तुंहर ऐसी के तैसी हो।